सेतुबंध रामेश्वर थरपना कर लंका माथे करी चढ़ाई। ओ मंत्र जपियो कुण? बालक ध्रुव जी, जिकी टेम 5 वर्ष की उम्र में नगरी छोड़ निकलिया तो हरिओम नमः शिवाय मंत्र कुण दियो? नारद जी महाराज। बड़ी महिमा है। और थे लोग मन लागे कि क्योंकि दो चार गांव जगह है, कहीं गुणी कहीं बेसी है। क्योंकि म्हारा नानाणो बड़ी सेठ हाथों हेठा लगभग नानाणो में आवे, तो इयां ने मैं थोड़ा गुणी के ज्यादा ही मानूं। अरे हकीकत में गुणी है मतलब। जठे पर तगड़ा तगड़ा गायक, सत्संग रा शौकीन, श्रोता, शब्दां रा तोल मोल करण आळा, इण जगह अच्छा अच्छा लोग कई कहे कि इतना तगड़ा कलाकार थाने क्यों बुलाया? बस जिका कदर करे, जिकी तो बुलाओ बस है। हर एक ने कांई ठा, कुण कांई जाणे। गुण की कदर गुणी जन जाणे और मूर्ख बक बक करया करे। और वो कलाकार लारे बैठो है, इन देख तो मन डर लागे क्योंकि नाई म्हारे जेड़े कोई कटिंग करार घरे गयो, घरे क्या के एक जुल्फ तो चार आंगल इन्ने पड़ी, एक नीचे पड़ी, ओ आ कोई कटिंग कराई? तो नाठो पाछो भाई, पइया लिया 50 रुपया बसे, ऊंचे नीचे डाल दिए के थारे कानों में कमी है। कान ऊंचा नीचे आवी, हूँ क्या करूं बता? अच्छा, आ ई गलती म्हारी है। के नाठो पाछो के भाव, कह रहा कि बात ना करे, हाथ जोड़ी काम है। फट पाछो घरे जा, घरे ने के हाको ना कर, आपां में कमी है। के घणी है कमी, के बात बंद कर दे, कहीं कोन केस पाछा आ जाए। कमी काढण वाळो कोई बैठो रहे तो बताओ। हकीकत में तर्कशील हमारी बुद्धि होणी भी चाहिए। बोलो भोलेनाथ की। ये मंत्र महामंगलकारी जपो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओ मंत्र तो राजा राम जपियो, ने सेतु बंध रामेश्वर निज हाथ थरपियो। फिर समदा सेना पार करी, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओ मंत्र तो बालक ध्रुव थरपियो, ओ मंत्र तो बालक ध्रुव जी जपियो। और अटल धाम राजा, अटल धाम सदा अटल राज थरपियो। 5 वर्ष की उम्र में सत्ताधारी, बोलो नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलिए शंकर भगवान की जय हो। दो भजन बोलिया, तीन मैं फटाफट कर दूं, फिर बाद में कोई बीड़ी बाड़ी पियो तो कम से कम तो शौक नेम रह जाओ तो बढ़िया है। और कोई कई कई कह के पांच भजन होए तो कोई पहले बीड़ी पी लो तो कोई तकलीफ कोई होवे? तकलीफ की कोई बात ही कोनी। बस म्हारे गांव में करणी माता रे मंदिर में नवरता चलता, म्हारे पिताजी अगरबत्ती पूजा पाठ करता, कहीं खोड़ी ला कहीं पहला ज्यादा ही आ। कोई पकड़ के नेड़े ले रहा था, परे खोल जी कोनी, पकड़ो ने खन्ने लार खोलो थे। म्हारे एक भंवरो जाट हो, बहुत चिढ़तो के ठाकर है। कांई ठा कांई है, बस सपना पकड़ के बस पकड़ खन लाओ नार, बस कोई गली में खोल रहा हूँ। नहीं मान लिया तो कांई है। एक दिन सुबह रूबो हंसे, मैं हंसे क्यों करे भंवरा? के हंसे क्यों करे, तो ठाकर ताळो देर गया पछे। वो ताळो अटकार ही जावे, क्योंकि वो ताळो खोटो ही हो मंदिर में। एकदम जरूर करने कोई जरूरत, कोई देवी देवता दौड़े तो है कोनी। पछे थे कांई करियो? के मैं पछे चप्पल पैर गयो मंदिर में आया। पछे नहर बिने फिरियो, मैं देख कांई देखण कांई खोंगा करे। तो खोंगा कुण कांई करे? तो अपनी मर्यादा राखणी बात है, बाकी देवता रे बणो चप्पल पैर आ रो भलो। पांच भजन करे तो थारी मर्जी, नी करे तो बापा री। परीक्षा है भाई, पांच भजनों तो ही मैं मन ने कंट्रोल कर सको हाँ। तसल्ली करावण री बात है। पंडित जी जीमे पर है, जीम को घणा वे, कहीं के बीकानेर रा ब्राह्मण जीमण विशेष हो, एक बाणी के महाराज 50 लाडू खा सको कहीं थे? के हाँ। नी खसिया तो डबल पइया लां। के महाराज के चलो रहण दो, होचूं, होच लो। थोड़ी चीज महाराज होगी संशय कहीं ज्यादा के लाडू हाथ आड़ा जा ही, हाँ दो कि ना दो, क्या कराऊं? के होच लो 5-10 मिनट होच लो, जिते बे तो फोन माथे बात लागी और महाराज बारे जार 15 मिनट में पाछा आर के खा ले। कांई के थाने लाडू री बात करता नो, मैं तो भूल गया, 50 खा लेगो, हाँ। महाराज नी खसिया तो डबल, कांई बात करो, मंगा लिया 50 लाडू, पंडारी रा खाओ, महाराज खा गया रवा। को हगल आंसू में करियो भाई साहब, गजब कर दिया महाराज। थे बस बारे जार कांई होच रहा कांई? कह है, बारे मिठाई दुकान में जा, 50 मोल लेर खादा तो मन ठा पड़ी को इतना भळ खा सकूं। ताकि मन तसल्ली होगी। कुछ चीज हार कांई के मने स्वीकार कम है। बारे जा पर और 50 लिया, लेर खाया, तो मने यहाँ आइडिया हो गयो कि मैं इतना तो भळे। इने कहवे जीम को। बोलो, बिता तो खुद रे पे हूँ खार, बस बिता लोगों रा खा गयो। बीने कहे मजबूती। पहला ही जाके कांई पुरुष है, मत पुरुष ना, मत आवण दे। पहला ही टाइम तो बूंदिया पुरुष बीने कहता थे, अठी ऊपर आओ, कि मागे सर कोई करो। बोलो शंकर भगवान की। तो बस इतनी बात है कि अपन आइडियो होणो चाहिए कि 5 तांई रह सको तो 10 तांई भी रह सको। हिंद गुण जाए के जका पहला गया, जका रो मन कंट्रोल और सिंपल है बस, भई मन म्हारे बस में, पछे कोई बात ही कोनी रो, बात खत्म। भज नांदेश्वर महाराज निरंजन निकारे, वो नहीं जननी का। ओ भजी नांदेश्वरी महाराज नहीं जननी का रे, नहीं रे जननी का। मैं तो धरूं हिरदे में, भाई रे धरो रे, धरो रे, धर हृदय में ध्यान सदा रे शिवजी का। भज नांदेश्वर। नहीं, ओ नहीं रे, नहीं रे जननी का, रे धरो हृदय में, ओ मीरा धरो हृदय माही ध्यान सदा शिवजी का। भाई रे धर हृदय में ध्यान महा, ध्यान भोले शिवजी का। अरे शिव रे बाघम्बर की, बाघम्बर की, रे बाघम्बर की खाल बिछावण बंकी, अरे बिछावा बंकी, थारे ढोले रे गवर जा, बाव हाथ में पंखी। भज नांदेश्वर महाराज नहीं जननी का, भाई रे नहीं जननी का, मैं धरूं हृदय में ध्यान सदा शिवजी का। अरे शिव आक धतूरा और मसाला, मसाला, कोई आक धतूरा और मसाला भर के, भर के, मसाला भर के, मसाला भर के, थाने पावे रे गवर जा, भांग जी प्याला भर के, ओ थाने पावे रे गवर जा। रे भोला भांग, रे बाबा भांग मसाला भर के। नांदेश्वर महाराज निरंजन का। अरे थारे गले भुजंगी नाग, ओ मोरे नाग। ओ धूत वट्टा बंकी वट्टा पिंगल पट्टा तन फट्टा लंबी जुट लट्टा। अवधूत अवट्टा बंकी वट्टा न पिंगल पट्टा तन फट्टा लंबी जुट लट्टा बांध मुकटा विषधर सट्टा रे लटपटा अहियन फणी। अट्टा, ने सिल्ली चट्टा, ने जहर झपट्टा, झट ले सोर जय जय शिव शंकर। खलक भयंकर, देख भयंकर भूतेश्वर महादेव, भयंकर भूतेश्वर जी रे, भोलेनाथ भयंकर भूतेश्वर। ओ थारे गले भुजंगी नाग सर्प शोभे काला रे, सर्प शोभे काला। थारे हिवड़े सोवनियो हार, और गले रुंड माला, थारे गले शोभे बाबा यार गले रे रुंड माला। भज नांदेश्वर महाराज नहीं जननी का, ला भाई रे धरो हृदय में ध्यान सदा शिव जी का। और महादेव जी रो विशेष नाम इण भजन में सबल सिंह जी पेश करियो है। जद डट डट के रावण जाय सेवना कीनी रे, कीनी रे, कीनी राज। ओ रट रट काना रावणी जाय सेवना कीनी। और महाराज सेवना कीनी, सेवना कीनी। जद मगन भये भोलेनाथ लंका लिख दीनी। ओ जदी प्रसन्न भये, ओ जद मगन भये महादेव लंका लिख दीनी। भज नांदेश्वर महाराज निरंजन का, हीरा रे धरी हृदय में ध्यान सदा शिव जी का। अरे थे तो देवा माही देव, कहीजो देवा, ओ कहीजो महादेवा। थारी सबल सिंह राठौड़ करे रे, ओ करे नित सेवा। ओ थारी सबल सिंह राठौड़ करे नित सेवा। नांदेश्वर महाराज भोलेनाथ महादेव निरंजन का, हृदय धर हृदय में ध्यान सदा शिव जी का। वो धरो हृदय में ध्यान सदा। बोलो भोलेनाथ की, शंकर भगवान की। बोलो उमापति महादेव की जय हो।